लाल मरचाई हला हल के पिसाई चली ना और घूमे मैंने घुमा गोलू के पीछे छपाई हेलो लाल मरचाई हला हल के पिसाई गोलू जी मंच पर फर्स्ट बार आवे अलग हो खेले ओकरा थोड़ा देर बाद बर्थडे मन जाला तो गोलू जी के अलग रुआ हो। अरे तो हम महेंद्र सिंह धोनी हई त ए जो के काम करे बा हे होई मुनपी अब मोटइबू कोई से मित्रों थोड़ा सा शांति बनाए रखें उल्टा नाम मत रखो है ना तो फिर देखो गोलू जी हे खइबू नपी अब मोटइबू कोई से अपना राजा जी के से जब लौटइबू कोई से अपना राजा जी के से हमारा लागत है कि हम खाई मतलब हम खाई लगी है ना हवा पी के रहलू हवा पी के नहीं रहलू तब रहुआ काहे त चिंता होता एहे में खइबू न पियबू मोटइबू कैसे अपना राजा जी के पेट जेकरा के मानव ओकरा खातिर चिंता ना होई सही बात बा चलो मानी ला अरे के मानव तक कोनो चिंता होता एहे में पानी के एगो बोतल पहुंचा दल है जो मन अरे खइबू न पियबू मोटइबू कोई से अपना बाला मां के से जब लौटइबू अपना राजा जी के से लौटइबू अपना राजा जी के अब सुनिए पूछले कोसिया रानी एक प्यारा नी हो पूछले कोसिया रानी और प्यारा नी हो हम तो से पूछले कोसिया रानी और सुमित्रा रानी और के कैया रानी हो एलना तो बनब रत ऐसन कइलू की पुत्र खलवा पइलू नो एलना तो बनब रत ऐसन कइलू यही वे ही लइया पगावल जब घरे गावे ललो अरे आवा ए चंदा बारे आवा नदिया किनारे आवा हो अरे आवा ए चंदा बारे आवा नदिया किनारे आवा हो चंदा आवा ना गंगा के बीच हो रवा हमर देली हो और यही में जनेऊ भइल बा जनेऊ संस्कार का अभी तक सोहरे गवाते का गीत लिखे गवाए ललन सबके हो ललन सबके ललन सबके हो ललन सबके आज होता जनेऊ कुंवर सबके आज होता जनेऊ कुंवर सबके मोती माल वाला बबुआ के घुंगड़ल घुंगड़ल के
पियर साड़ी के लुटी है के पियर साड़ी के पहली है पियर साड़ी के लुटी है के पियर साड़ी के पहली है पियर साड़ी के लुटी है एही में कहल जाला जब जनेऊ होला तो लाबर रोकल जाला नुआ चल से। तो देखी बबुआ के भाभी मतलब फंसा दे रही डब्लू भैया का नाम है डब्लू भैया बबलू भैया हम मानव ना हाँ यहाँ के जेकरा के निशा दीदी जीजा बनैले रहे डिंपल जी को हाँ डिंपल डिंपल चीजों बनाओ तारू सकाए हमें हाँ निशा दीदी जीजा बनैले रही तो हमारे भाई हैं। अरे डिंपल जी के वो दोस्त साले साहब आए थे इसलिए उनको जीजा बनाना पड़ा। तो वही में कहल जाला उनके मेहरारू भौजी लगी है लड़का के हम महका तो नहीं लड़का के भौजी लगी है कि भौजी लाजो न लागेला नजरिया में भौजी लाजो न लागेला नजरिया में का कहो कहब जानकारी का होला उहे बुराई अब भौजी 10 रुपया डॉलर दुलबरिया में अब भौजी 10 रुपया डॉलर दुलबरिया भौजी कि चल चले ले उतान हरदम को चढ़ले पान नशा ना करी हाँ बोली नशा हम ना करी मन में हर मरचाई लगे बाकी दूसरा के में हर मलाई लगे अपन में हर मरचाई लगे बाकी दूसरा के में हर मलाई लगे अपन में हर मरचाई लगे बाकी दूसरा के में हर मलाई लगे अपन में हर मरचाई लगे बाकी दूसरा के अपन में हर हमारा पे मन से न मरेला ठीक से न प्यार को करेला सोचिए कि जब इससे बात होती है तभी नहीं ये बता रही है इनको सारी चीजें उल्टा काम इधर हो रहा है लेकिन ये इनको इसलिए फंसा रही है कि हमारे बारे में हमेशा गलत सोचते रहे और ये इन दोनों का घर चलता रहे और दोनों का बनता रहे घर पे आओगे जिस दिन ना सोच लेना ना साफ सुथरा बात बताओ के बाद हाँ निशा दीदी के बने कि हमार बने तहार बनी या तोरो बनी लवरे कैमरा देखो किसके हो बताओ जल्दी किसके हम हो सबकर है सबकर कलाकार के हुए तो ना होला सबकर नहीं चलेगा रियल बताओ यार कैमरा वाले भाई फोकस करना हम किसका सबकर है उधर एगो नचनिए कारण कनिया के भुलाए रे गइला एगो नचनिए कारण के भुलाए रे गइला एगो नचनिए कारण कनिया के भुलाए रे गइला अब चाहे मेरी जवानी अब चाहे मेरा जवानी जगाई रे गइला ना बहुत मन मारेंगे काट के पुरान हो गई